में तुसेंगी केह् सनां जी, अवार्ड ते जित्तेआ जित्तेआ ऐ, दिल्ली आह्लें दा दिल बी जित्ती लेआ ऐ। क्या बात है। में तुसें सच्ची गल्ल सनां कि मिगी उत्थै इ'यां मसूस होआ दा कि में इस धरती दा माह्नू गै निं ऐ। मिगी सेही होआ दा, मिगी लोक इ'यां पूजा दे हे, इ'यां मेरे पैरें उप्पर, पैरें थल्लै फुल्ल रक्खे दे हे, रैड कारपेट बछाए दा हा, फुल्लें दी बरशा होआ दी ही। मिगी सेही होआ दा में परमात्मा बनी दा। ते बड़ा इ'यां 3 दिन में अपने इस्सै गुमान च गै रेहा कि यार, एह् केह् होई गेआ मेरे कन्नै? क्या तू इस चीज दा काबल था? क्या तू सोची बी सकदा हा कि तू इस मुकाम पर पुजगा? लेकिन में पुज्जेआ थुआढ़े भ्राएं दी बदौलत। अज्ज मिगी एह् इन्नी भीड़ रश दिक्खियै मिगी अपने आप गी गर्व मसूस होआ दा कि में रियासी च पैदा होएआ। अज्ज मिगी पता लग्गा दा कि मेरे ने प्यार करने आह्ले बड़े लोक न, लक्खां लोक न मेरे ने प्यार करने आह्ले। हां, बिल्कुल मन्ना दे जी, बिल्कुल। में तुसें केह् सनां, मिगी बार बार जिसलै उत्थै जा दा हा, जे सारे उंगली करियै आखा दे, "ये हैं और ये राज राही जी हैं, जो डोगरी के अवार्डी हैं, इस साल के अवार्डी हैं, ये बहुत ही अच्छे इंसान हैं।" ओ यार, मेरी बाकफी नहीं, कुसै ने गल्ल नहीं, बात नहीं, फ्ही बी लोक मेरे पैरें च लेटा दे हे। मिगी ओह् पैरें च लेटी लेटियै, कोई गलें लाई लाइयै इन्ना प्यार दित्ता ना मिगी, हद्द कोला ज़्यादा। में तुसेंगी इक गल्ल सनां, एह् गल्ल तुस बेशक्क भुल्ली जाओ कि डोगरी गी लोक भुल्ला दे न। हां, कुछ लफ्ज जेह्ड़े लुप्त होआ दे न डोगरी दे, ओह् असें दोबारा रिवाइव कराना पौने, करना पौने न। लेकिन ऐसी गल्ल निं ऐ, गौरमैंट ने इसी ऑफिशियल भाशा बनाई दित्ता ऐ ते ओह् मतलब कि कालजें च, स्कूलें च एह् डोगरी पढ़ाई जा दी ऐ। मेरी बी क्हानी नौमीं क्लास च पढ़ाई जा दी ऐ, जेह्ड़ी में क्हानी लिखी दी ऐ। ते कल जिसलै में अपना भाशन, जिसलै में जै डुग्गर, जै डुग्गर ते जै डोगरी, जै जम्मू कश्मीर आखेआ ना, सारा हाल जेह्ड़ा उ'नें जै डुग्गर, जै डोगरी, जै जम्मू कश्मीर आखेआ। राज जी, आखिरी सवाल, डोगरी दे अच्छे दिन आवा दे? बिल्कुल, बिल्कुल, अच्छे दिन, अच्छे दिन औने न। अगर अस लोक अपने घर डोगरी बोलगे, अपने बच्चें गी डोगरी सखागे, डोगरा खान खागे, डोगरा पहनावा पहनगे, ते अपने जेह्ड़े पराने लफ्ज जेह्ड़े लुप्त होआ दे न, ओह् चेता रखगे ते डोगरी बची सकदी ऐ। लेकिन कोई जबान इन्नी जल्दी खत्म निं होंदी ऐ। फ्ही बी डोगरी दे किश सपाही, मेरे जनेह् निक्के जेह् सपाही अजें हैन, जेह्ड़े डोगरी दी लगातार सेवा करा दे, लगातार करदे रौह्ङन। एह् में तुसेंगी गल्ल सनां कि एह् जिसलै 30 दिसंबर 21 गी एह् मेरा जेह्ड़ा अवार्ड अनाउंस होएआ ना, उसदा दूआ दिन गै प्रतिक्रियां आइयां हियां, "यार, ओह् में बी कताब छपानी, ओह् यार, में 20 लिखी दियां नी, में यार, में इन्नियां क्हानियां लिखी दियां, में इन्नियां लिखी दियां।" ओह् शुरू होई दा। और जल्दी कोला जल्दी में तुसेंगी सनाग, रियासी बिच ना दो तिन्न कताबां ते पब्लिश होनियां गै होनियां न। कि जे में नांऽ बी लेई सकना उ'नें बंदे दा, राजेश अजनबी दी कताब औनी ऐ, कुसुम बलौरिया दी कताब औनी ऐ, और इक अजीत साढ़े न, उं'दी कताब जल्दी गै औने आह्ली ऐ। और एह् त्रै कताबां जिसलै औनियां न ते 10 होर औनियां न। रियासी इक नांऽ होना ऐ। अज्ज मिगी आखदे कि तेरी बजह कन्नै रियासी दा नांऽ होएआ, में आखेआ नेईं, रियासी दी बजह कन्नै मेरा नांऽ होएआ ऐ। हां, धाम रक्खी दी घर, एह् में निं रक्खी दी ऐ, एह् मेरे जेह्ड़े वैल विशर न, इ'नें सारें धाम रक्खी दी। ते सारें तुसें औना ते उत्थै राजमांह् भत्त खाना।